सो असांजो पहिरें ॾींहुं कॉन्स्टेंट सिंध जूं ज़मीनूं खपाइण में सिंध जा वड़ाई साहब जो राति खां वठी हिननि घेरो कयो आहे, घेराव में आहे। उन में मुख़्तलिफ़ वकील जेके आहिनि, जेके पीपल्स पार्टी सां वाबस्ता आहिनि, उहे हरूभरू हुन खां हालांकि हुन पंहिंजी ज़िंदगी जी रिस्क खई आहे। हू मुंहिंजो क़ाइदु आहे ऐं आउं तव्हांखे ॿुधायां थो त हुनखे ट्रैप करण जी कोशिशि पिया कनि। सुबुह खां वठी राति खां वठी राति तव्हां ॾिठो सॼी राति मीटिंग हली, कुझु न थियो। आउं चवां थो त जेकॾहिं अहिड़ी सूरत हाल आहे त ज़मीनूं हिननि वटि आहिनि, पोइ CM हाउस जो घेराव थियणु घुरिजे। ॻाल्हि ॿुधो न, पोइ ॿी का ॻाल्हि न हुजे, का घटि न हुजे, फेडरल मसइलो करे छॾियो आहे, हल करे छॾियो आहे, उनजो जशन थियणु घुरिजे। केनाल समूरा रद्द थिया आहिनि। हिननि त 2 मई जा असांखे आसरा पे ॾिना, पोइ बिलावल असांखे टाइम वठी ॾिनो आहे, या असांखे जेको आहे सो शहबाज शरीफ़ वठी ॾिनो आहे। हे त असांखे हिकिड़ो वकिला तहरीक आहे प्योरली, जंहिंखे हाणे पीपल्स पार्टी पंहिंजी फेस सेविंग करणु चाहे थी ऐं उहा ट्रैप करणु थी चाहे। एटलीस्ट आउं हिन मीटिंग जो हिसो न हूंदुसि। ऐं इन करे हीअ सिंध धरती मुंहिंजो वतन आहे। आउं कम अज़ कम उन मामले में सफ़ा क्लियर आहियां। साफ़ मुंहिंजो मौक़ुफ़ आहे त असां अहिड़े कंहिं बि जेको हिसो 2 नंबरी जो हिसो न हूंदासीं। हाँ, वड़ाई साहिब जो ख़ुदि बि इहो इंस्टेंस आहे, जॾहिं फेडरल जो धरणो ख़तमु थी वियो आहे, फेडरल हुकूमत जो धरणो ख़तमु थी वियो आहे, मिसाल तौर ते हुननि केनाल कैंसिल करे छॾिया आहिनि। बाक़ी जेके मुतालबा आहिनि, पोइ 26 आइनी तरमीम बि असांजो मुतालबो आहे, पोइ त पीका एक्ट बि असांजो मुतालबो आहे। ठीकु आहे न। ऐं जिते रिसोर्सिस जी ॻाल्हि आहे, हिननि कारूजर खपाए छॾियो, हिननि खीरथर पहाड़ खपाए छॾियो, हिननि गोरख हिल खपाए छॾियो, हिननि तव्हां ॾिठो आहे कराची खां वञूं था बहरिया ॿियूं ज़मीनूं सभु हिननि कपाए छॾियूं। सिंध में हिननि छॾियो छाहे? ही त रुगो इन नीलामी ते वेठा आहिनि त नीलाम केरु करे ॾींदो सिंध जा टपड़? असां सम्झूं था त इहा ॾुखाईंदड़ अमल आहे। तंहिं करे आउं उन्हनि खां पहिरीं मूव ऑन थियणु थो चाहियां। हुननि जो चहिरो बि जालंजार जो चहिरो बि नथो ॾिसणु चाहियां। महिरबानी तव्हांजी।